अरे दुकान की ताली दे दे, लेट होगो तू, दुकान मालिक लड़ेगो मोसू। ले। देवर। हाँ। तो है तेरो भाई बुला रहो है। आ रहा हूँ भाभी। ठीक है। रुक जा, अरे कहाँ जा रहो है? अरे तेरे आगे तो कह के गई अभी भाभी, नुक भाई बुला रहो है। अरे ऐसे ही बुला रहो होएगो, उनको तो काम है, फालतू को भेज देगो तो कहीं काम लो। या है कर ले, वा है कर ले, तेरो भाई तो तोहे बिल्कुल ही ठाली समझे है। तू लेट हो रहो है, दुकान पे जा। तो एक बार जाके पूछनी तो पड़ेगी, काई की कह रहो? देख, तेरो भाई तो खुद को मालिक है, पर तू तो नौकर है। अगर तू लेट होगो तो तोलू कितेक सुनाएगो तेरो मालिक? अरे पर। दूसरी बात तो आज हमारी शादी की सालगिरह है, अगर तू जल्दी जाएगो तो जब ही तो जल्दी आएगो। अरे यार, एक तो तू आराम से बोल, भाभी अभी अंदर गई है, वो सुन लेगी तो कहा कहेगी? हाँ, भाभी की तो भली फिकर, हमारी बातन पे तो ध्यान ही ना है। अरे तू ये ताली पकड़, मैं अभी आऊँ। अरे तू छोटे बुला लो भेजी, आयो ना वो अभी तक? आ रो है, कह दी मैंने। हाँ, आगो तू। अरे ले बैठ। तेरी शादी की सालगिरह है आज। हाँ। तो ले तोहफा। अरे भाई, सालगिरह का तोहफा में पैसा कौन देवे? आप दोनों को प्यार बनो रहे, बोलो तो यही तोहफा। अरे छोटे, हमारा प्यार तो तोपे बनो ही रहेगो, पर तू इन पैसान रख ले। पर भाई, मैं पैसान को कहा करूंगा? तो पैसान की जरूरत ना है? ना है। ले फिर भी रख ले। भाई, मेरी अच्छी नौकरी चल रही है, सब कुछ अच्छो चल रहो, मो कोई दिक्कत ना है। अरे देवर, अब ये दिन आ गए, तू अपने भाई और भाभी के सामने झूठ बोल रहा है। ना भाभी, मैं झूठ ना बोल रहा हूँ, मेरी जिंदगी में सब कुछ अच्छो चल रहो। अरे छोटे भाई, और कितने बावड़े बनाएगा तू हमने? हमने अच्छी तरह में पतो है तेरी नौकरी चली गई है, तू दुकान मालिक ने दुकान पे से लिकाड़ दियो है और तू टेंशन में है। अपनी घरवाली बकाने के मारे तू घर से नकली चाबी उठा ले जावे और तू रोज काम ढूंढ रहो है, तो तू इन पैसान ने रख ले। अरे तू मेरो छोटो भाई है, हमने तू बालकन की तरह पालो है, तोहे कहा लगी? तू मुसीबत में रहेगो तो हमने पतो ना चल से? बस दुख या बात को है देवर, तेने यू बात हमसू छुपाई। पर भाभी, तमन्ने कैसे पता चल गई कि मेरी नौकरी छूट गई? देवर, जब मैं या घर में शादी करके आई तो जब बहुत छोटा सो और घर में माई बाबा भी ना है, मैंने तू अपने बेटा की तरह राखो। और जब बेटा तकलीफ में होवे तो माँ बापन ने अपने आप पतो चल जावे। पर दुख तो या बात को है, तैने अपनो बड़ो भाई और अपनी भाभी या लायक भी ना समझे कि तू अपने दुख हमारे साथ बांट सके। अरे तू इतने टाइम से टेंशन झेल रो तो हम लोग भी तो बता सके हो, हम के तेरे अपने ना है? हाँ, या बात मैं समझूं कि ब्याह शादी के बाद भाई में रिश्तो बदल जावे। अब हमारो रिश्तो बचपन वालो तो ना रहो कि तू आके हर बात अपने बड़े भाई लू बतावे और तेरो बड़ो भाई बैठ के सारी बात सुनेगो और तेरी खातिर सारी दुनिया से लड़ जाएगो। भाई, अब तेरी खुद की घर गिरस्ती है और मेरी भी खुद की घर गिरस्ती है, पर या को मतलब ई थोड़े ना है तो हम दोनों भाई के बीच में भाई वालो प्यार खत्म हो जाएगो। भाई, जो प्यार हो वो तो हमेशा की तरह रहेगो ना। वो कैसे खत्म हो सके और तू या बात कैसे भूल सके कि माई बाबान के जाने के बाद हम ही तेरे माई बाबा बन गए और हमने ही तू पालो। हमने तोलू कहा ना करो, हमने तो अपने बेटा की तरह ही राखो। आज हम तोलू ऐसे गैर हो गए जैसे दूर के रिश्तेदार। और कहा हो तेरी नौकरी चली गई तो तू अपने भाई लू आके ना बता सके है, मोलू बताने में तेरी नीची हो जाएगी। हाँ, हम माने यह बात है कि छोटी बहू ना चाहवे कि तू हमारे साथ रहवे, पर कोई बात ना है, बड़ेन को तो फर्ज रहे ना छोटेन की गलती माफ करनो। और आज को तो जमानो ही ऐसो है कि परिवार में ना बने। लेकिन हमारे माँ बाप ने जो हम लोग सहूर सिखायो है और जो हम लोग सीख दी है, तो मेरो फर्ज बना है मैं अपने पूरे परिवार की फिक्र तो राखूंगो। चाहे छोटी बहू हमारे साथ रहनो चाहवे या ना चाहवे, पर हमने तो त्योहारी फिक्र हमेशा रहेगी। और तमने तकलीफ में देख के हमारे दिल को ठेस तो पहुंचेगी, तो मैं चाहूँ तो ये शादी के सालगिरह का तोहफा रख और बहू ले जाकर कहीं अच्छी सी जगह पे घुमा के ला और कोई अच्छी सी होटल पे खाना खा के आ। वा के दिल में भी तो बहुत अरमान होंगे। सोच, अगर वा की शादी की सालगिरह ऐसे ही गुजरगी तो वा के दिल पे कितनी ठेस पहुंचेगी। ले, अब पकड़ पैसान ने। ना भाई, मैं इन पैसान ने ना ले सकूं, और तम मोहे गलत मत समझो। और ऐसे ना है, मैं भी चाह रहा हूँ कि मैं तमन लू आके अपनी परेशानी बताऊं। मोहे रात रात भर नींद ना आवे। और कस के आगे बोलतो, तम दोनों सु तो बोलतो, और कहा मुंह से बोलतो। तम दोनों ने ऑलरेडी मोलू इतनो कुछ करो कि मैं पढ़ायो, लिखायो और मैं या काबिल बनायो कि मैं अच्छी नौकरी कर सकूं और मेरी शादी भी करी है, मोलू घर भी बनायो। शायद आज माँ बाबा होते तो वे भी मोलू इतनो ना कर पाते। जितनो तम दोनों अनमोल करो, और खासकर भाभी ने जो पराए घर सु आई है और यान मैं अपने बच्चा की तरह राखो। और अब मैं बड़ो हो गऊं, मैं कद तक त्यारे ऊपर रहूंगो? त्यारी भी तो अपनी जिंदगी है। और तैने कदी अपने बारे में ना सोची, तैने अपनी पूरी जिंदगी अपने छोटे भाई के नाम कर दी। तो भाई, मैं इन पैसा ने ना ले सकूं, कल को और भी परेशानी आंगी, मैं कद तक तेरा हाथ पकड़ के डोलूंगो? और परेशान ना कर सकूं मैं भाई तोहे, तू धर ले इन रुपयान ने। देख रही है, मेरो छोटो भाई अब कितनो बड़ो होगो है और कितनो समझदार होगो है। या की जगह अगर कोई और होतो तो या बात को फायदो उठातो कि बड़ो भाई कमा तो रहो है, यही पैसे ले लूंगो। पर यू हमारे माँ बाप की दी हुई सीख है जो यू छोटो आज इतनी बड़ी बात कर रहो। भाई, मोहे या बात जान के बहुत खुशी हुई कि तू हमारे माँ बाप की दी हुई सीख पे आज भी कायम है। पर भाई, जा कोख सु तैने जन्म लियो है, वा कोख सु मैंने भी तो जन्म लियो है। और भाई, जैसे तोलू माँ बाप ने यू सीख दी है कि अपने सु बड़े पे कदी बोझ ना बननो है, उन्हीं माँ बाप ने मोलू भी यू सीख दी है कि अपने छोटे पे कदी कोई परेशानी आ जावे तो वाके साथ कंधे सु कंधा मिला के खड़ो रहनो है। तो छोटे, मैं तोहे तकलीफ में ना देख सकूं। अब तू इन पैसा ने ले और अपनी बहू लेके अपनी शादी की सालगिरह मना, वाहे लेके घूमन लू जा। और तोहे यू बात अपनी मेहरबानी लू बताने की जरूरत ना है कि ये पैसे मैंने भाई पे से लिए हैं, कह दियो यू ईद को बोनस नौकरी पे से मिलो है। भाई, हमारी खुशी तो यही में है कि तू और छोटी बहू दोनों हंसी खुशी अपनी जिंदगी साथ रह के खुशी खुशी गुजारो। और ऐसे भी ना है कि मैं तोलू हमेशा ही पैसा दिया हूँ। अभी भाई तेरी नौकरी ना लग रही तो अपने बड़े भाई पे से पैसे ले ले, जा दिन तेरी नौकरी लग जावे जा दिन मत लियो। तो अपने बड़े भाई की बात मान और इन पैसा ने धर ले। भाई बात समझ, मोए ना चाहिए पैसा, और सालगिरह तो हर साल आवे, अब के ना मनांगे तो कहा हो जाएगो? मैं कोई बहाना लगा दूंगो वालू कि मैं बिजी ज्यादा हो और नौकरी पे टाइम ना मिलो। एक दिन घूमन लू ना जांगे तो कुछ ना हो रहो। भाई, मैं इन पैसा ने ना ले सकूं। ले ले देवर, वैसे भी रुपया तो आनी जानी चीज है, पर रिश्ते खराब ना होने चाहिए। और छोटी को भी तो मन होगो अपनी शादी की सालगिरह अच्छे सु मनावे और अच्छी जगह घूमन लू जावे। और त्यारी पहली सालगिरह और है, अगर तू वाहे ना घुमाने ले जाएगो तो वाको दिल टूट जाएगो। तो तू अपने भाई और भाभी की बात मान और इन पैसा ने ले ले। और तू वालू भी मत बताइयो कि ये पैसा हमने दिए हैं, कहीं गलत सोच जा। और या बात है भी समझ, वो बेचारी दूसरे घर सु आई है, वाकी कहा गलती है अगर तेरी नौकरी चली गई तो? वाकी तो यही तमन्ना और वाको हक भी है कि तू वाकी हर ख्वाहिश पूरी करे। अगर वह ख्वाहिश तेरे बड़े भाई और तेरे भाभी के जरिए पूरी हो रही है तो कहा दिक्कत है? हम भी तो तेरे अपने ही हैं। तो तू इन पैसा ने पकड़ और अपने बड़े भाई और अपनी भाभी की बात को मान रख। आगी बात समझ में? ले अब पकड़ इन। मेरी कितनी अच्छी किस्मत है जो ऐसे माँ बाप समान भाई भाभी मिले मोलू, जो मेरो इतना ख्याल राखें। अरे बावळे भाई, अब तू इन बातों ने छोड़, जा वो बहुए ले जा और अपनी शादी की सालगिरह मना, वाहे घुमा के ला। और सुन, काई चीज की कमी ना रहनी चाहिए, जा चीज लू वाको मन करे वाहे खवायो और जहाँ की कहवे हून घुमायो। और पैसा अगर कम पड़े तो और ले जायो। बस छोटे, मैं तो या बात चाहूँ कि छोटी बहू भी हमारे साथ मिलके रहवे। काई लू के हम तहारो बुरो ना चाहवें, तम हमारे अपने हो, हमने तमन से मोहब्बत है और हम तमने हंसी खुशी देखनो चाहवें। हो सके वाहे ऐसी लगती हो कि हम तम पे हुक्म चलावें, पर ऐसो कुछ ना है। हम तम से बड़े हैं तो हमारो कहने को हक बणे है। यो घर जितनो हमारो है उतनो ही तहारो है। कदी हमने तम पे काई चीज की बंदिश ना राखी और ना राख सें। देख, हम तो नू चाहवें कि सारा परिवार मिलजुल के रहवे, पर भाई अगर किस्मत में ऐसे ही चलनो लिखो है तो हम चाहवें कि भाई सब खुश रहें, काई के ऊपर कोई परेशानी ना आवे, ना काई के ऊपर कोई जोर दबाव रहवे। भाई, ई चीज तो मोहे भी बहुत खड़े है, पर यू थोड़ी सी अणसमझ है। पर या के खुद के भाई ना न, तो या है पतो ना कि भाईन को प्यार कैसो रहवे है। मैं समझा दूंगा यार धीरे धीरे, कोई बात ना। अरे कोई बात ना है, हमारे दिल में ये चीज को कोई मलाल ना है और नौकरी ढूंढने की तो कोई खास जरूरत ना है। मैं बात करूंगा, कहीं अच्छी नौकरी मिल जाएगी और अगर ना भी मिलेगी तो भी कोई बात ना है। अपनी दुकान संभाल, टाइम सु आ, टाइम सु जा और जो खर्चा पानी चाहिए अपनी दुकान में सु ही ले। बस आगे सु ऐसो मत करियो कि तो पे कोई परेशानी आवे और तू हमसु छुपावे। तेरे बड़े भाई होने के नाते हम या जरूर चाहवें कि तू भले ही अपने सुखन में हमने शामिल मत कर, लेकिन जब भी जिंदगी में कोई दुख आवे तो हमने जरूर याद करे। आगी ना बात समझ में? ठीक है भाई, समझ गो। तो अब जा, और पैसे चाहिए तो ले जा। और सुन, अपनी शादी की सालगिरह अच्छे से मना, और एक काम कर, गाड़ी और ले जा। ठीक है भाई। तू? तो मतलब तैने सुन ली सारी बात है? अब कहा होगो? अब कैसे चुप खड़ी है? अब कुछ ना कहना तो मेरे भाई और मेरे भाभी के बारे में? ओरे, मोसू गलती होगी, मैं इतने अच्छे परिवार तोड़ रही। तो पतो, एक कहावत है, माँ बाप सु औलाद की कोई बात ना छुपे। और मोलू, ये दोनों मेरे माँ बाप जैसे हैं। ये मोहे अपने बालकन की तरिया राखें और तोहे भी अपने बालकन की तरिया राखें। यही वजह से तोहे ना पता चलगी और इनने पता चलगी कि मैं परेशान हूँ। मैं कुछ भी कर लूँ, इनको एहसान ना चुका सकूँ। ये मेरे माँ बाप बराबर हैं और मरते दम तक माँ बाप बराबर रहेंगे। और मैं तो गलत ना मान रहा हूँ जो तू मोसे कहा कहा कह रही। हो सके तैने अपने गाम में, आड़ पड़ोस में ऐसी होती देख ली होवे। हून भाई भाईन में प्यार ना होएगो। हीन ऐसे ना है, हीन तो मेरो बड़ो भाई मोहे बेटा बराबर समझे है, और तू भी भाभी लू बेटी बराबर ही है, और तू भी देवरानी की जगह बेटी बन के रहे। बदले में चाह तू उन पे से उनकी पूरी जिंदगी मांग ले, वे मना ना कर से। मोहे ऐसे लगे करी कि ये हम पे हुक्म चलावे हैं, ये तो हमें अपने बालकन की तरिया समझे हैं। और मोलू भाभी कोई काम बता दे करी ना, मैं तो पट मना कर दे करी। मैं तो तेरे साथ 24 घंटा रहूं और तेरी घरवाली भी हूँ, फिर भी मोहे पतो ना चली कि तेरी नौकरी चलेगी और तू इतनो परेशान है और इनने फिर भी पतो चलगी। या को मतलब ये हमारी बहुत फिक्र करे हैं। इनने तो बिना एहसान दिखाए हमारी मदद करी है। ये हमारे बारे में कितनो सोचे हैं और मैं इनके बारे में कितनो गलत सोचे ही। मेरा कहने का मतलब तू समझ तो गई होएगी मैं कहा कहना चाह रहा हूँ। और ले, इन रुपया ने धर ले तू, शाम को सालगिरह है तो घूमण को चलेंगे। और मैं जाऊं, आज कोई काम ढूंढूं आपको। ले, अपनी चाबी है तो ले जा। इन चाबी ने तो मैं वैसे ही ले जा करो, इनने फेंक दे। और सुन, माँ बाप की दो खास बात रहवे, एक तो वो बिना बताए सब कुछ समझ जावे, दूसरी बात वे अपने बच्चान लू खुद सु भी ज्यादा करें। और मेरे भाई और भाभी मोलू माँ बाप बराबर ही हैं। और मेरो भाई मोटरसाइकिल पर कहीं भी ना चले, इत तक कि वहाँ पे तो मोटरसाइकिल भी ना हवे, वो तो गाड़ी में ही जावे जहाँ जावे। और फिर भी वान मोलू अपनी गाड़ी की चाबी दे दी, नुक तहारी आज शादी की सालगिरह है, तम कहीं घूमन लू जाओ। अब तू एक काम कर, मोहे जान दे। ओरे। हाँ, बता। आज तू काम पे मत जा, आज हम शादी की सालगिरह परिवार के साथ मनाएंगे। ठीक है, पर या बात तू भाभी सु कहेगी तो और अच्छी लगेगी। आज दोनों कहेंगे। चल। बड़ी भान, मोहे माफ कर दे, मैंने तम गलत समझे है। या में माफी की कहा बात है, तू तो मेरी अपनी है। आजा, गले लग जा। बड़ी बहन, मेरी एक ख्वाहिश है कि मेरी सालगिरह पूरे परिवार के साथ मने, तो मैं चाहूँ कि हम सब एक साथ चलें। अगर तेरी यही मर्जी है तो हम तो या में भी खुश हैं। चलो।